জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। নমস্কার প্রিয় বন্ধুরা, আমার সিআর ক্রিয়েশন চ্যানেলে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগত। বন্ধুরা, আপনারা কেমন আছেন? আশা করছি ভগবান সূর্যদেবের কৃপায় আপনারা অনেক ভালো আছেন। তো বন্ধুরা, আজকে আমি আপনাদের জন্য নিয়ে এসেছি সূর্যনারায়ণের একটা দিব্য মন্ত্র, যে মন্ত্রটি শ্রবণ করলে জীবনে আসে সুখ, শান্তি ও সমৃদ্ধি। জীবনের সকল ধরনের বাধা বিপত্তি কেটে যায়, যে কোনো কাজে আসে সফলতা, জীবনের সমস্ত ধরনের নেগেটিভিটি দূর হয় এবং সকল দিক দিয়ে সফলতা ও উন্নতি আসে। ধন, সম্পদ, টাকা পয়সা কিছুর অভাব থাকে না। সূর্যদেবের এই মন্ত্রটি দিনে মাত্র 5 মিনিট শুনে নিন অথবা জপ করুন। অবশ্য আপনাদেরকে একটা কথা বলে রাখি, আপনারা যখন মন্ত্রটি শ্রবণ করবেন বা জপ করবেন, অবশ্যই আপনাদেরকে বিশ্বাস করে জপ করতে হবে। অবিশ্বাস ও মন নিয়ে মন্ত্রটি শ্রবণ করলে এই মন্ত্রের ফল লাভ করতে পারবেন না। জীবনে সফলতা চাইলে এই মন্ত্রটি আপনারা অবশ্যই 5 মিনিট শুনে নিন। দেখবেন তাহলে জীবনে সফলতা কাকে বলে। জীবনে তো সফলতা আসবেই আসবে। তো বন্ধুরা, আসুন আজকে আর বেশি কথা না বলে এই মন্ত্রটি আমরা 108 বার মন দিয়ে শ্রবণ করি। জয় সূর্যদেবের জয়। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतिं
दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपें महादूतिं
दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपेन महादूतिं दन्तारिंशरे बपापग्नं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं
কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকোশম শঙ্কাশং
কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং কাশ্যপেং মহাদুতিম দন্তারিং সর্বপাপগ্নং প্রণতস্মি দিবাকরম। ওম জবাকুসুম শঙ্কাশং
काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं
काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपीं महादूतीं दन्तारिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवा